BBP short movies. Babita. हाँ? अच्छा, मैं जाऊँ ऑफिस में फिर। ठीक है, चाय बना दी फिर? ना ना, चाय तो रहने दे, चाय तो एक बार पी ली थी, बार बार फिर यार तो चाय बनना चाहिए। चलो। ठीक है, जाऊँ मैं। ठीक है। तन्ने भी भाभी जक नहीं पड़ता है ना? के था? वा के करे थी, उससे करवा लेंदी। खुद तो मरा ही मरा, मन्ने और मारा उन्हां ने लेके। तन्ने बेरा है, घर में मेरी बहू एक बाटी भी उरे तुरे कोनी उठा के धरण दे मन्ने। ये वो छोरा जाओगा, लेट हो जाएगा, उसकी तैयारी कर रही सै। तो छोरा जावा, छोरा के बालक सै, आपे तैयार होवा है। माँ। हाँ बेटा। अच्छा, उरे बड़ रही है। हाँ। ले, तनख्वाह मिल गई थी। अच्छा। रात तो देनी भूल गया फिर मैं। अच्छा। वो सो गया था वहाँ। कोई नहीं बेटा। चल ठीक है, मैं जाऊँ फिर। ठीक सै बेटा। बेटा मनदीप, हाँ, नू करिए, आंदे ने गोलगप्पे ले आइए। गोलगप्पे? और? इब गोलगप्पे खाओगी बुआ तू इस उम्र में? फिर क्या हो गया? तेरे बेरा घर ना होंदी, तेरा फूफा बेरा कोनी के के लेके खुआवा, और कदे दोबारा रसमलाई, रोज शाम ने किमे न किमे लेके आवा। अच्छा। और तो। फूफा ने भी जमा हद की कर रखी है। हाँ, हद कर रखी है। कोई नहीं बेटा, ल्या दिए। ठीक है बुआ, ल्या दूंगा। न्यू बता, नमकीन पानी पीऊगी कि वो मीठा पीऊगी? चटनी चुटनी लेनी है के गिड़वा के? सारा किमे ले आइए मिला के। बढ़िया चरचरे यार, बढ़िया लगे हैं। देख ले, मेरी बुआ ने के मस्ताई लग रही है। देख ले बेटा। ज्यादा हो रही है इसी गोलगप्पा वर्गी। जा तू, काम कर तेरा। ठीक सै बेटा, पीसे सै के? हाँ, है, कोई बात नहीं। ठीक सै बेटा, ठीक सै। भाभी, एक बात तो देखी। हाँ। छोरा तो लायक है। और? देख, आज भी तनखा तेरे हाथ में लेके देवे है। हाँ, छोरा बहुत बढ़िया सै मेरा। पर तेरी बहू कानी देखूं ना, मन्ने लागदा कोनी घणे दिन तने यो तेरे हाथ में लेके तनखा देगा। ना, इसी तो कोई बात कोनी, मन्ने तो कोनी लागे छोरा बदल जाएगा। जान दे, जिसी बहू आ रही है ना घर में, सारा बेरा है, बदल जाने नू टाइम कोनी लागे, तने बेरा है ना। अरे एक बात बता, अगले ने घर बसाना अपना, वा कहेगी वो ही करेगा अगला तो, हैं? चलो देखूंगी, बूझूंगी मैं बहू। अरे बूझना के है, तेरे समझ में कोनी आंदी के? तू तो रहेगी बावली की बावली। मैं ध्यान रखूंगी, इसी बात कोनी होने दूं। हाँ, इसी बात कोनी होने। ऐसा बेटा कोनी मेरा। कोई ना, देख लिए, बता दूंगी तने, के एक दिन तेरा कहना मानना है। चाल ही। चलो, ये तो देखो। पकड़ लेगी। देखी जेगी ले। अच्छा, संतोष, तू तो चाल भीतर। इसी का थोड़ा सा हिसाब सा रह रहा, वो करूँगी मैं, हैं? तेरे भी मैंने कि मैं काम आ गया रहा, ठीक सै भाई, मैं। ठीक सै। हाँ, ठीक सै। बबीता। हाँ बुआ। होया कोनी के तेरा काम? ना बुआ, आजा। हाँ, आने तो ले, आऊंगी तेरे धोरे। मंजवाऊं के? ना, मांज लूंगी, मेरे तो सारे दिन का काम है। ले बुआ, बैठ। हाँ, सारा दिन का तो देखूं ही हूँ बेटा, सवेरे उठ के लग गए हैं, इब अपने पे भी ध्यान दे लिया कर, हैं? के ध्यान देऊं बुआ? एक बात पूछूं के तने? हाँ, पूछ बुआ, के बात होगी? तू के अनपढ़ है? ना बुआ, पढ़ रही हूँ। हाँ, तो यही तो बात सुनी थी मन्ने, नू कहा बहू इतनी पढ़ी लिखी है, और मनदीप पीसे आज भी तेरे सासू के हाथ में दिया है, के बात? तो बुआ, इसमें कौन सी नई बात है? वो तो शुरू दिन तै ही देवे है। रहण दे, पहला तो ले बात और थी, इब तो ब्याह दिया था, दिया, तू आ गई, तू पढ़ी लिखी है, तने सारा हिसाब करना आवे है। के मनदीप विश्वास कोनी करदा तेरे पे? ना बुआ, विश्वास तो करा है, फिर न्यू है, मन्ने कोई जरूरत पड़ा है तो माँ पे मांग ल्यूं मैं। देख, एक तो तू एक एक रुपया खातर तने मांगना पड़ा तेरी सासू ते, एक तेरे हाथ में देवे। फिर दे दे है माँ, इसी बात कोनी बुआ। ए बावली बेटी, तू तो बावली रहेगी। तने बेरा है, म्हारा रमेश सारे पीसे ल्याके बहू के हाथ में दिया है, उल्टा मन्ने लेने पड़े हैं उसते। अच्छा बुआ। और तो देख, मेरा फर्ज था तेरे समझाण का, आगे तेरी मर्जी है, तू समझे ना समझे, और बाकी सही कहूँ हूँ, इब तै काबू करेगी ना उसने, जद फायदे में रहेगी, नहीं तो रोवेगी कल ने बैठ के। तो बुआ, मैं क्यूकर काबू में करूँ? वो तो देवा है तो देवेगा, के मेरी थोड़ी मानेगा। जान दे, ब्याह लिया रही है उसका, सारी मानेगा तेरी। समझा तो सही उसने, तने कितनी बार कह दी। देख, तू सवेरे उठ के लागी थी, के करे तेरी सासू ने, किमे करया है? किमे कोनी करया ना, नू मस्ताई जेड़ी हो रही है, कर ले तो के उसके हाड बांगे हुए हैं, मैं भी करूँ हूँ, किमे समझ ले, ठीक सै ना? बुआ ठीक है, मन्ने छोटी छोटी चीज खातर भी माँ पे पीसे मांगने पड़े हैं, और दो दिन चार दिन बिना माँ पीसे कोनी देवे। संतोष। हाँ भाभी। चल तन्ने डाल ल्याऊं। चंद्रो भी नू कह थी, बोली संतोष ने लिया, मिल जाएगी मेरे तै। हाँ, यो काम तने सही करया। मेरा भी जी करा देख हांड के आऊं। चल आ, चल आ। चल फिर। माँ। हाँ। बिटोड़े में जावा है। हाँ। मैंने कूड़ा घाल दिया। हैं? गोबर घाल के ले जा और गेर दिए। हाँ, इतना शर्म कोनी आई थोड़ी घणी? मैं तेरी सासू लागूं सूं, के लागूं सूं? काम उड़ान दे, शर्म कोनी आवे तने? माँ, मैंने सोचा जाओ तो है, जहाँ तक कह दिया। तू गेर आइए, मैं लेके जाऊं तेरी बुआ ने। देख, बूढ़ी जावे तो है ओड़े, पर लेके कोनी जांदी। आजकल सरीका करण लाग गी। दिमाग खराब हो गया मन लागे इसका भी। आ गए? और आ गया। ठीक है, आप भीतर चालो, मैं गोबर गेर के आऊँ हूँ। गोबर बाद में गेरिए, चा पाणी दे दे एक बार। चलो तो फिर मैं हाथ धो के आऊँ। हाँ जी हाँ, ये गोबर का तो सारा दिन करते रहोगे तुम। गई? हाँ। माँ कड़े गई, दिखण कोनी लाग रही। माँ गाम में जा रही है, गौ ने घुमाण खातर लेके। तो फिर मुंह थोथा क्यां छोड़े? काम ए इसा हो रहा है घर में आजकल। क्यों, घर में क्या हो गया? और के, माँ तो आजकल काम का सरीका करे है। सरीका करे है? और तू भी कम कोनी, सारे पीसे माँ ने दे दे है। न्यू तो सोच ले कि मैं भी घर में आ रही हूँ, किमे खर्चा पाणी मेरा भी काढ दे। अर तू सदा ही माँ ने दिया करता, आज के न्यारे दूंगा? तो ये बात और होगी, बदल गया जमाना वो, इब मैं भी आ रही हूँ। यार, किसी बात करण लाग रही है तू, तने पीसे कोनी मिलते? मिले तो हैं, आज मांगू तो चार दिन बाद मिले हैं, तो इब के सदा देंदा ही रहूंगा माँ ने? किमे तो दे दिया कर मने। यार, माँ पै ले ले कर तू, माँ कौन सी तने नाटे है, बता? पहले तो कोनी नाट्या करदी, न्यू सोच ले, आजकल तो नाटे ही है। यार, तू तो उए नखरे करण लाग रही है खामखा ए में। मेरी माँ तो इसी है कोनी जिसी तू सोचे है। वही तो कहूँ हूँ, तू भी इसा कोनी रह रहा आजकल, बात तो सुणता नहीं कोई। देख, बेफालतू की बात तो करे ना, ना मैं मेरी माँ खातर सुण सकूं, समझ गई? अर तने तो न्यू करना है, कर ले। बेरा नी कौन सिखावे थाने इसी इसी बात। सिखावे कौन था? थारे लक्षण सिखावे हैं। कम बोले कर थोड़ी सी, सारा दिन तो काम करके आऊं अर फिर तेरे ऊपर तै सुणूं। तो मैं भी तो काम करूँ हूँ सारा दिन, वेली थोड़ी बैठी रहूँ घर में। वेली थोड़ी बैठी रहूं हूँ। मन्ने तो तम सुणा दे हो और तमने थोड़ा सा कह दूं तो जी बळे थारा। न्यू तो है कोनी कि चाय पाणी बणा के दे दूं, आके बैठ गी जड़ में। ये लाणे देणे थे के तने? बणा ले किमे चाय पाणी, अक और सुणेगी। बणाऊं हूँ, चाय पाणी बणाऊंगी। बणाऊंगी। और बणाओगी तू गुलगुले ही। बता, माँ ने पीसे देवे, इसने दे दे बन्नो ने। बुड्ढी आजकल अपनी जाण में घणी चालू बणे है, दिमाग खराब करके रखण लाग गई। ये धंधा तो बाद में फूकूंगी, रोज का काम है ये तो। न्यू करूँ, बुड्ढी पे पीसे मांग के देखूं कि कितने के दिन में देगी, पर देखूं तो देगी भी के ना। माँ! माँ! हाँ। माँ, मन्ने पीसे दे दे, जरूरत है मन्ने। के करेगी पीसे माँ? सामान ले आऊंगी। कितने चाहिए सै? 2000। 2000 तो कोनी मेरे धोरै। क्यों माँ, कल तो तेरे बेटे ने तनख्वाह ल्या के दी है तेरे पे। ये तो किसी का लेना देना कोनी करे मन्ने। तो माँ, मन्ने भी तो चाहिए मेरा खर्चा पाणी, मैं किस पे मांगू? तू एक बार 1000 ले ले, फिर ले लिए आगे। ना माँ, 1000 में किमे नहीं आंदा आजकल। मन्ने तो सामान ल्याणा है तो ल्याणा है, और मन्ने पीसे दे दे। हैं बेटा, न्यू क्यूकर तेरी सासू आगे तू इतनी जोर जोर तै बोलण लाग रही है? तो बुआ, मन्ने सामान ल्याणा है, किस पे मांगू पीसे? तनख्वाह तो सारी माँ के हाथ में दे दी इसके बेटे ने। तो तू ले जा एक बार 1000 है। तो माँ, 1000 में किमे आंदा ही कोनी, तन्ने बेरा 100 रुपए में तो एक क्रीम आवे है, और सामान कितना ल्याणा है, पिछले महीने भी कोनी ल्याई मैं, और मन्ने नहीं बेरा, मन्ने तो आज ही चाहिए। मेरे धोरै तो 1000 पड़े हुए, ले जा। मन्ने बेरा था माँ, तू न्यूए करेगी, तू नाटेगी, और आज के, तू सदा ही न्यूए करे है। चार दिन पहले मांगना शुरू करूँ, जब देवे है तू पीसे। हाँ, तू क्यूकर बोले न्यूए? तो और के करूं, सदा ही तू न्यू करे है, पर मैं कुछ बोलती कोनी। और आज भी तन्ने यो जवाब दे दिया कि मेरे धोरै कोनी। तनख्वाह तो सारी तन्ने दी है, मन्ने थोड़ी दी है। तू बड़ी चपर चपर बोलण लाग गई, सदा ही देऊं सूं तन्ने पीसे, देऊं क्यों कोनी? तो देवे तो माँ, 10 दिन बाद तो तू देवे है, और वो भी कटौती करके। मैं किस पे मांगू? तेरे पे मांगूंगी। ठीक सै, आगे दे दूंगी, कोनी मेरे धोरै 1000 पड़े, लेणे सै तो ले ले, नहीं तो मन्ने के बेरा इब। कोनी लेंदी मैं 1000, और ना करती मैं कोई काम धंधा, कर लिए अपना। बैठ जा, इब राम राम करी जा। समझाऊं थी ना, देख लिए होगे बहू के लक्षण। देख लिए री। लिए री। मैं तो नू सोचे थी, भाई के है, या तो नू म्हाने भिड़ावे है। भाई मन्ने के मिले था नू बता, जो थी वा ही बताई तेरै, हैं? और तेरै आगे आंख्यां आगी होगी तन्ने, देख लिया। सही बात सै, कह थी वा आगी मेरी आंख्यां आगे। हाँ, मेरी बहू, मेरी बहू, मेरी बहू, और बिठा ले सिर पे। मन्नै कोनी बेरा था रे, बदल जाएगी बहू। इब्बे के है, आगे आगे देख के के होवै है। अभी तो सिर पर चढ़ के नाचेगी ना, जद बेरा लागेगा तन्नै। अच्छी बनी मेरी गेल तो। अच्छी बनी मेरे गेल। ठीक सै, मेरा सिर दुखै है, कप क चाय तो बना के प्या दे। वा तो मन्नै बेरा है किसाक न्याल करेगी इब। ल्याऊं सूं, मेरा भी दुखै सिर। इब भी टाइम पड़्या है, संभल जा, फायदे में रहेगी। ये तो ठीक सै। हाँ, तो ठीक सै, बना ले चा। बनाऊं सूं। के बात होगी? अरे भाई, के बात होगी, वा तेरी बन्नो बिचरी बैठी सै आज। बन्नो बिचरी बैठी है? हाँ। के बात होगी? कह 2000 रुपये दे दे मन्नै। 2000 रुपये? हाँ, अर मैं तो लेणा देणा था वो कर आई बेटा, तू तनख्वाह दे गया था मन्नै। तो वा के करेगी 2000 रुपया का? मैं कह दिया 1000 पड़े हुए तू ले ले, हैं? कोनी मानदी, कि मैं तो 2000 लूंगी। ठीक है माँ, मैं समझाऊं हूँ, देखूं जाके, कड़ै है, भीतरे है के? भीतरे पड़ी सै भाई। इब्बे के है, बहू बहू कोनी, ये छोरा भी तेरा हाथ तै जागा। अरे के बात है, न्यू कुकर मुंह सुजाए बैठी है तू? कदे तो ढंग से रह लिया करे। के बात के? माँ पे पीसे मांगे थे, दिए कोनी माँ ने। वो तो मन्नै बेरा पट गया, माँ ने सारी बता दी मेरे तै। लेकिन न्यू बता, 2000 रुपया के करेगी भाई तू? क्यों, मेरे खर्चे कोनी? मैं मुई हूँ। तो खर्चे तो है, लेकिन यार इतने इतने थोड़ी होया करै है। चल 500-700, 1000 में तेरा सामान आ जाएगा, तू तो 2000 रुपये मांगे है। इतना में घर का सामान आ जाए पूरा। 1000 में कद आवा है मेरा सामान, न्यू बताओ। आज तक के मैं सामान ही कोनी ल्याई हूँ? म्हारे घर नै जाऊं हूँ, जब ल्याऊं कोनी सामान। भाई, मन्नै तो आज ताईं सुण्या कोनी भाई, लुगाइयां के इतने इतने महंगे प्रोडक्ट आंदे होगे। ओहो, मैं तो कुछ भी कोनी ल्यांदी। और लुगाइयां की देखो नी, जब तमने बेरा लागेगा कि मैं मांगदी कोनी जां तै के। माँ, मन्नै किसे और तै कोई मतलब कोनी। और बात सुन ले, तेरा सामान मैं आपे ल्या दूंगा, माँ गेल खसिये ना लाया कर तू, ठीक है? और मैं बैठूं माँ धोरै जाके, उरै भीतर बड़्या भुंडा लागूं, बुआ बेरा नी के सोचेगी। थोड़ी संभल ले और चाय बना ले खड़ी होके। देख ले, कितनी देर होगी उसनै भीतर गए नै, दम सूधी ढाल सिखावेगी उसनै। मान गई मैं। हाँ, बहू बहू नहीं है, छोरा भी देख तेरे हाथ में तै जाण आला है इब। यो भी तेरे सामने बोलेगा कुआं न कुआं, जद तन्नै अक्कल आवेगी। अर आई थी ना, जद लग गई थी मैं तन्नै, भाभी देख ले या न्यू सै, भाभी देख ले या न्यू सै, पर तन्नै तो माननी ए कोनी मेरी। इब जच गई मेरे। माँ। हाँ बेटा। समझा दी के बहू नै? हाँ, समझा दी बुआ। चलो ठीक न्यू है, तम दोनों माँ बेटे बतला ल्यो, मैं देखूं दिखाणी बहू नै, किमे थोड़ी बहुत मैं भी समझा दूं। ठीक है बुआ, समझा दे। अच्छा, ठीक सै। म्हारी तो समझाई लागदी कोनी, के बेरा तेरे लिए लाग जी। हाँ, कर दे। माँ, बात न्यू है। हाँ। यू घर है नी, दूसरा रूट पे चल पड़्या। किस तरह बेटा? या बुआ है चुगलखोर एक नंबर की। वो तो मन्नै बेरा सै बेटा इसका। बेरा के माँ, तू भी मानण लाग रही है इसकी बात। अर मैं इब भीतर तै आया, मन्नै सारी बात सुन ली। अच्छा। तो थम दोनों जणे बतलाण लाग रहे थे, तू भी इसकी हाँ में हाँ मिलाण लाग रही है। तन्नै के बेरा कोनी मेरी बुआ किसी है? बेरा तो सै बेटा मन्नै इसका। मैं भी कहूँ, मेरा घर उजड़न नै कुकर हो रहा है, भीतर वा बबीता लाग रही है, कारण मन्नै तो ये बेरा पट्या है, बुआ जद की आई है, मेरा घर उजड़न नै हो रहा है। सही बात सै, वो तो कदे बोली कोनी बेटा, अरे बोले सै वा। अरे मैं तन्नै दिखा दूंगा, चल भीतर, वो उसनै और शिकायत दी पाओगी। आ गई होगी समझ में इब तो, जब समझाऊं थी मानी कोनी मेरी, ये मुंह लटका के बैठी हो रहा है। आ गई बुआ, खूब समझ में आ गई तो, तू ठीक कहवे थी। पीसे के उसनै सै कोनी के, दाम सै, पर तेरे ताईं देणे कोनी। एक बात बता, 10,000 रुपया का सीधा सीधा के करया उसने? सारा सामान तो मनदीप लेके आवा है। पर तेरे दाऊ समझाऊं थी मैं, मनदीप नै अपने हाथ में कर ले, अपने हाथ में कर ले, इतना काबू कर ले, पर मानना तो सही कोनी। समझा दी बुआ? हाँ बेटा, समझा दी। तन्नै शर्म कोनी आई संतोष थोड़ी घणी? ये मन्नै के कर दिया? मन्नै कोनी बेरा था, मेरा घर तू खराब करण लाग रही है। ले, इसमें घर खराब करने वाली कौन सी बात है? बुआ ठीक कह है, जो भी कह है। अरे ओ पागल लुगाई, बुआ ठीक कोनी कहती, इसका खुद का उजड़िया पड़्या है। के उजड़िया पड़्या है? तेरा खुद का तो बसा ले तू पहला, म्हारा बसाण चाली है। हाँ, बुआ घरां कितना काम करै है, सारी बतावै थी बुआ मन्नै। खुद बहू के आगे आगे होके काम करै है, बता। और माँ, माँ सरीका करै है मेरा। सरीका कोनी करती, या बुआ जद की आ रही नै अपणा घर में खुंड बांध रहा है। मैं बाहर गया नी, माँ नै सिखाण लाग रही थी। बुआ, शर्म तो कोनी आई होगी तन्नै? सिखाण वाली कौन सी बात है भाई, मैं तो तमनै समझाऊं थी, इब तमनै गलत लाग्या, वा थारी मर्जी है, मैं के करूं? ठीक सै, अच्छी नहीं लगती ना, मैं तुम्हारा घर चल जाऊंगी। बुआ, ये जोड़े हाथ। और तू इब्बे जा, ठीक सै? बेरा था मन्नै, ये तो मन्नै नहीं करना। मन्नै के बेरा, मेरी बेटी न्यू बोलण लाग गई भी, हैं? तू सीख पढ़ावै इसनै। और तू बुआ की बातां में हाँ में हाँ लाग रही है, और उरै नै माँ हाँ में हाँ, हाँ संतोष न्यू, हाँ संतोष न्यू। कम से कम देख तो ल्यो, तेरी सासू ने तेरा गेल कदे भेदभाव करया हो तो। इन 3 दिनां में, 4 दिनां में के हो गया? एक नंबर की सै बेटा या चुगलचट्टी। मन्ने के बेरा, मन्ने खुद ही नहीं समझ में आ रहा कुछ। माँ मेरे का न्यू क्यां तै बोल रहा है, मैंने आप तै भी कही थी, सुनी मेरी बात आपने? सींक तो पत्थर नै पड़ा दे बेटा, तू भी मान गई, मैं भी मान गई। इब कोनी मानना आपां दोनों माँ बेटी, ठीक सै? माँ, इसकी तेल ताल लेके मेरी बुआ की ये ना फारिग कर दे। टपाऊं मैं तो। टपा। और तो 10 एक दिन रहेगी तो मन्ने लागे म्हारा तलाक ही करवा देगी या। जमाए नाश करवा देगी घर का या। ल्याऊं सूं मैं सूट जाके इसका। न्यू क्यां तै कहो थे आप बुआ ने? के कर दिया बुआ ने इसा खुद के घर में? अरे एक नंबर की चुगलखोर है या, जद बोलूं हूँ मैं बुआ ने न्यू। इसका खुद का बस रहा पहला, इसके बेटे बहू तो अलग बैठे हैं। अलग बैठे हैं? और के, एक के घर में अलग चूल्हा जला है इनका, जद या आड़ै आई है अपना पड़वाण खातर। और बुआ तो न्यू कहती कि मेरी बहू न्यू है, मैं उससे पहले सारा काम कर दी हूँ, कोई काम कोनी करण दे वो मन्ने। करेगी तो है ही, तो बहू अलग बैठी है, वो तो अपना करेगी, इसका थोड़ी करेगी वा। अच्छा, मन्ने तो बेरा ही कोनी था कि इतनी बात भी है, और ना कदे आप लोगों ने बताई। तो हम के बतावां, तो बुआ के बारे में कौन बुराई करेगा, लेकिन या तो इसने उल्टे काम करे, उरे छेछर करे, जद जाके बताई है तेरे तै, म्हारा घर उजाड़ दिया। फिर इब के करां, मेरे को तो फिर गलती होगी। कोई बात नहीं, गलती गुलती तो होंदी जांदी रह्या करे, ठीक है, माँ गेल ढंग से रह लिए, ठीक है नी, पीसे तेरे है, कोई अलग कोनी, घर में ही आवे हैं पीसे। एक 2000 पौली खातर लागी अड़े करण। ठीक है, तो ये अक्कल लाग गई मेरे, मन्ने के बेरा था कि बुआ न्यू करेगी। कोई बात नहीं, हो गया सो हो गया, बुआ टप जेगी, ठीक है। तू भी जो भी तन्ने सूट साट देणा है, इन्हें देकर फारिग कर दे। ठीक है, मन्ने कुछ कोनी चाहिए, सामान सुमान तो पड़ा है, मैं तो बस बुआ के कहे मैं मांगू थी माँ पे पीसे। वो तो मन्ने बेरा ही था ना, 2-2 हजार रुपया के आए रह गए थारे सिंगार। ठीक है, माँ गेल ढंग से रह लिए, बता दिए तेरे तै, और लोगां की बहकाई में ना आया कर, ये लोग हो तन्ने बेरा बहकाण आले। ठीक है, तो गलती होगी, माफ कर दियो। ठीक है, माफ ने तो मन्ने के तीर मार दिया तेरे। ठीक है, ये बना ले चा, इब नहीं तो बना दी तन्ने। बनाऊं तो। ठीक है, बना ले चा।